बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। वैलुल लिलमुतफ्फिफीन। तबाही आहे तोर माप में होट करण वारनि लाइ। الذين إذا اكتالوا على الناس يستوفون जेकी जॾहिं माण्हुनि खां वठनि था त पूरो वठनि था, وإذا كالوهم أو وزنوهم يخسرون ऐं जॾहिं खेनि मापे या तोरे ॾियनि था त खेनि घटि ॾियनि था। ألا يظن أولئك أنهم مبعوثون ليوم عظيم छा इहे माण्हू नथा सम्झनि त हिकिड़े वॾे ॾींहुं इहे उथारे खड़ा कया वेंदा। يوم يقوم الناس لرب العالمين उन्हीअ ॾींहुं जॾहिं समूरा माण्हू जहाननि जे पालणहार जे आॾो बीठा हूंदा। كلا إن كتاب الفجار لفي سجين हरगिज़ न, बदकारनि जो आमाल नामो क़ैद खाने जे रजिस्टर में हूंदो। وما أدراك ما سجين ऐं तोखे कहिड़ी ख़बर त क़ैद खाने जो रजिस्टर छा आहे। كتاب مرقوم इहो हिकिड़ो लिखियल किताब आहे। ويل يومئذ للمكذبين तबाही आहे उन्हीअ ॾींहुं कूड़ सड़ींदड़नि लाइ, الذين يكذبون بيوم الدين जेके हिसाब किताब जे ॾींहं खे कूड़ो सड़ीनि था। وما يكذب به إلا كل معتد أثيم ऐं उन्हीअ खे कूड़ो न सड़ींदो आहे पर हर उहो माण्हू जेको हदूं लंघी वेंदड़ बुछड़ा कम करण वारो आहे। إذا تتلى عليه آياتنا قال أساطير الأولين उन्हीअ खे जॾहिं असांजो आयतूं ॿुधायूं वञनि थियूं त चवे थो त इहे त अॻियनि वक़्तनि जो आखाणियूं आहिनि। كلا بل ران على قلوبهم ما كانوا يكسبون न बल्कि संदन दिलियुनि ते संदन बुछड़नि कमनि जी कट चढ़ी वई आहे। كلا إنهم عن ربهم يومئذ لمحجوبون हरगिज़ न, इहे पक सां उन्हीअ ॾींहुं पंहिंजे रब जे ॾिसण खां महरूम रखिया वेंदा। ثم إنهم لصال الجحيم पोइ वञी जहन्नुम में पवंदा। ثم يقال هذا الذي كنتم به تكذبون पोइ चयो वेंदुनि त इहा अथव उहा शइ जंहिंखे तव्हां कूड़ो सॾींदा हुयो। كلا إن كتاب الأبرار لفي عليين कॾहिं बि न, बेशक नेक माण्हुनि जो आमाल नामो मथां मान वारनि जे रजिस्टर में आहे। وما أدراك ما عليون ऐं तोखे कहिड़ी ख़बर त छा आहे इहो मथां मान वारो रजिस्टर। كتاب مرقوم हिकिड़ो लिखियल किताब आहे يشهده المقربون जंहिंजी नज़रदारी अल्लाह जा मुक़र्रब मलाइक कनि था। إن الأبرار لفي نعيم बिला शक नेक माण्हू ॾाढनि मज़नि में हूंदा। على الأرائك ينظرون ऊचनि तख़्तनि ते वेठा नज़ारो कंदा हूंदा। تعرف في وجوههم نضرة النعيم तूं संदन मुहनि में आसूदाईअ जी ताज़गी महसूस कंदे। يسقون من رحيق مختوم खेनि सील मुहर थियल असली शराब पियारियो वेंदो। ختامه مسك وفي ذلك فليتنافس المتنافسون जंहिं ते मुश्क जी मुहर लॻल हूंदी, जेकी अॻु खणणु चाहींदा हुजनि उहे हिन शइ जे हासिल करण में अॻु खणण जी कोशिश कनि। ومزاجه من تسنيم इन्हीअ शराब में तस्नीम जी मिलावत हूंदी। عينا يشرب بها المقربون इहो हिकिड़ो चश्मो आहे जंहिंजे पाणीअ सां गॾाए अल्लाह जा मुक़रब बंदा शराब पीअंदा। إن الذين أجرموا كانوا من الذين آمنوا يضحكون ॾोहारी ईमान वारनि ते मस्ख़रियूं कंदा हुआ। وإذا مروا بهم يتغامزون जॾहिं भरिसां लंघंदा हुअनि त हिक ॿिए खे मैछो ॾेई पिया उन्हनि ॾे इशारा कंदा हुआ। وإذا انقلبوا إلى أهلهم انقلبوا فكهين जॾहिं पंहिंजनि घर वारनि ॾांहुं मोटंदा हुआ त तमाशो कंदे वरंदा हुआ। وإذا رأوهم قالوا إن هؤلاء لضالون ऐं जॾहिं उन्हनि खे ॾिसंदा हुआ त चवंदा हुआ त इहे भटकियल माण्हू आहिनि। وما أرسلوا عليهم حافظين हालांकि
इहे को उन्हनि ते निगाहबान बणाए न मोकिलिया विया हुआ। فاليوم الذين آمنوا من الكفار يضحكون अॼु वरी ईमान वारा काफ़रनि ते मस्करियूं पिया कनि। على الأرائك ينظرون ऊचनि तख़्तनि ते वेठा संदन हाल पिया ॾिसनि। هل ثوب الكفار ما كانوا يفعلون मिली वियो न काफ़रनि खे संदन हरकतुनि जो बदिलो जेके उहे कंदा हुआ।